रायपुर सिटी। देख का कहत रहे, 50 तो होगे ना, के बजे जा, के बजे पहुंचे, बता तो। तो संगवारी, फाइनली पहुंच गया मैं मोर साइट, जहां मैं काम करता हूँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता संगवारी हो। तो संगवारी, रायपुर तो मैं हवा, जानत तो हो आप मन। अब बहुत खुश हूँ अपन जिंदगी में, पूरा खुश हूँ, कोई शिकायत नहीं है, ठीक है। अब मोर रोशनी ये जगह देख सकत है, सुबह सुबह के टाइम में मैं खाना पीना खा डाले हैं, रेडी भी हो गए हैं और रोशनी यहाँ पर खाना निकालिस हे खाए बर। जतकी टाइम में ड्यूटी जाहाँ कथा, ओतकी टाइम में खाए बैठथे। डेली के आदत है संगवारी हो, और डेली के खिचखिच है, ओतका तो हमन होत रहथन। ये देखो, भात निकाल डारे, खही उहाँ, और ये जगह मोर टिफिन भी जो दे, जोरा गे हे, तो जल्दी ये दे खही टुक टुक, हाँ, ओकर बाद चलबो हमन ड्यूटी में रायपुर सिटी। संगवारी, फाइनली मैं गाड़ी निकाल डारे हूँ, ये दे बाहर में, और रोशनी आत हे तो ऊपर में तैयार होके, तो जैसे आथे तहन चलबो। देख का कहत रहे, 50 तो होगे ना, के बजे जा, के बजे पहुंचे, बता तो। कभू बात ला नहीं मानस। फाइनली संगवारी पहुंच गए एकर जगह में, ठीक है, बाय बाय ना, तो टाइम नहीं है ज़्यादा, तो चलथन आगे। तो संगवारी, फाइनली पहुंच गए मैं मोर साइट, जहाँ मैं काम करता हूँ। जैसे आए ओकर बाद तहन ब्रीफिंग करेन, सैल्यूट करेन, और जो भी रथे योगा व्यायाम सब करेन, जो भी नियम रथे गार्ड में। और ओकर बाद आगे गेट में बैठ चुके हैं। यहाँ पर देखते मोर रजिस्टर्स अविनाश ग्रुप, ठीक है, ये गेट है, यहाँ से एंट्री होथे, मेन गेट में ही हवा में है। जो भी यही पूछना है टोटल मोला, कहाँ जात हस, कैसे करत हस, कोई भी आए, बिना पूछे कोई जाए नहीं। हाँ, जो आसपास के रही पहचान के, वो बस जाही, बाकी नहीं जाए। जात हे एक जी ओदे, लेकिन थोड़ा साइड जाथे, हमर साइड, यहाँ दो ठो साइड है, सगुन फार्म भी साइड रास्ता, ओकर बर हेती जात, हमर साइड में गिस, ते तो लिखना जरूरी है। ये सब कहानी संगवारी हो, काम चलत हे अभी। और संगवारी हो, आज दिन भर होगे बादल छाए हे, सुबह से बादल छाए हे, ठंडा ठंडा कम लगत, लेकिन लगत थोड़ा थोड़ा, सब शायद पानी बारिश गिर सकत हे। कुछ संकेत देत हे भारत में, का एक ठो चिन्हा आथे कहाथे देखिया, ओकर वजह से ठंडा बढ़ने वाला है दिसंबर में कहाथे, बहुत ज़्यादा ठंडा बढ़ने वाला है। तो आप मन सचेत रहो, सावधान रहो, सुरक्षित रहो। संगवारी हो, अभी ग्राउंड होगे 12:44, अब भूख लागे चालू होगे संगवारी हो, खाबो थोड़ा कन देर अउ 10-20 मिनट अउ लागे, 1 बजे तहन खाबो, बहुत ज़्यादा भूख लागत हे। खाना खा डारे संगवारी हो, जैसे भूख लागत हे, हाथ मुँह धोए जा खाए, वीडियो बना रहे, खात हे तेकर वीडियो बना रहे, खात रहे। भूख के मारे एती तेती असर में के 12 ठा काम रथे, जल्दी खा के आना रथे पॉइंट में, तो करे बा नहीं खा पाए। हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, अभी 3 नहीं बजे हे और देखत हा घटा ला, संझा हो गई कहूँ लागत हे। सब तरफ बदली ही बदली छाए, देखत हे घटा ले, आसमान लगे दे। और स्वेटर ह मोर दिन भर होगे निकलत नहीं है, दिन भर होगे ठंडा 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 लागत है। का बताओ संगवारी हो, शायद बढ़ने वाला है ठंडा दिसंबर में। न्यूज में, प्रचार में कुछ आत हे, कुछ महासागर में कुछ हलचल होत हे का, ओकर वजह से कुछ होत ठंडा के वजह, ठंडा बनत हे वैसे, का बताऊँ मैं। अउ ये संगवारी हो, रोड है, रोड दिखात हे, मतलब यहाँ पर देख सकत हे एलिगेंस लिखाय। अउ यहाँ पर देख सकत हे वीआईपी रोड है, थोड़ा सा आगे जाबे वीआईपी रोड है, करेंसी टावर है, अउ ये भी है सब। बताओ संगवारी, ये दे। का बताओ मैं। संगवारी हो, बोले रहे आप, मतलब पानी गिरही के, तो चलो दिखात हो, पानी गिर गई। और जैसे वीडियो बना कहत रहे पानी गिरथे, तो मोर जानू के फोन आ गए, मोर टुक टुक के तो नहीं बनाए, तो अब बना देत हो। यहाँ पर देख सकत ह, पूरा गीला ही गीला हो गए जमीन है ये दे। अब आसमान पूरा घना बादल है, पूरा घना बादल सब तरफ। अब मैं एकरे भीतरी खुसर गए हूँ, एकरे भीतरी ये दे, एकरे भीतरी सुरक्षित, पानी नहीं चुहे। बहुत ज़्यादा भीषण ठंडा होही। सो कम्बल, साल, स्वेटर ले डार रहो अभी ले, बाद में ना वो मन के रेट ह बढ़ जाही दाएं ला। गारंटी के साथ कहत हूँ, न्यूज देख डार हो, ठगत हूँ तब। संगवारी हो, 6 बज गे संगवारी हो, जतका भी लेबर रही सब चल दिसे साइन मरवा मरवा के। वो बचे हुए एक आध दो झी अउ, तो सब चल दिसे, सब कम खाली रात के। अब 1 घंटा बैठे रह चुपचाप। जो भी सर मन ही बीच में देखे ताके बर, कुछ आ जाथे बीच में अचानक, ओमा देखे बर लागी, तहने दे खाली हे बैरिकेड हे जगह। संगवारी हो, फाइनली मैं घर पहुंच गया हूँ। आए हो तहन जल्दी से पैंट शर्ट निकाल दे यूनिफॉर्म ले। और लकर धकर खाए पे बैठ गया, भूख बहुत ज्यादा लागत जैसे। ऐसे टुक टुक खात मोर संग। मोला भूख नहीं लागत हे, तब मैं खात हूँ। काबर खाबो? आज दोपहर के चाय बिस्किट और बहुत कुछ खाए हैं। कुछ पार्टी जगह थे इसे मन जगह आज, लेकिन मोला नहीं, ऑफिस नहीं पाए, तुम खा दे ना। और जल्दी इसका पार्टी में जंग अलाउ नहीं। ठीक कहत हे। संगवारी हो, पहली खा डारेन, पेट भर के टमटम ले, फुल टमटम ले पेट भर के, एकरा भर के टमटम ले। यहाँ का देखा थे? सीरियल। सही, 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 सही के पीछे पूरा भागत हे, पूरा मोहा गए सही में, सही सीरियल। हम तो नहीं देखा कोई सही भाई। पेट भर के संगवारी हो, मजा आ गई जी। अब बहुत ज़्यादा ठंडा पड़ा संगवारी हो, दिसंबर में बढ़ने वाला है, तो आप मन साल, स्वेटर, कंबल ले डारो पहले, बाद में भाव बढ़ी। समाचार में देख डारो का वजह से ठंडा बढ़ी। पानी गरम के मशीन और ले। हाँ, हमन पानी गरम करे के मशीन भी ले करबा। हाँ, दिसंबर में फुल ठंडा बढ़ी, फुल, फुल, फुल। 20-25 साल के बाद यहाँ होत हे, कहत हे ठंडा। कुछ कहाँ कुछ हे, वो हे हलचल, तो समुद्र में कुछ बर्फ बनत हे, पानी हे, वो कुछ होही, हमन जाना। तो चलो ठीक है संगवारी, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, अच्छा लगिस तो चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, बोल दबा के ना। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।